नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसदम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवाति। नमो तस्स सम्मा सम्बुद्धस्स। ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता, पच्चुप्पन्ना च ये बुद्धा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, बुद्धो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमङ्घेन वन्देहं पादपंसुवरुत्तमं। बुद्धे यो कलितो दोसो बुद्धो खमतु तं ममं। बुद्धं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। नमो तस्स निय्यानिकस्स धम्मस्स। ये च धम्मा अतीता च, ये च धम्मा अनागता, पच्चुप्पन्ना च ये धम्मा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, धम्मो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमङ्घेन वन्देहं धम्मञ्च दुविदुवरं। धम्मे यो कलितो दोसो धम्मो खमतु तं ममं। धम्मं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो, यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला एस भगवतो सावकसंघो आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुञ्ञं खेत्तं लोकस्साइति। नमो तस्स अट्ठारियपुग्गला महासंघस्स। ये च संघा अतीता च, ये च संघा अनागता पच्चुप्पन्ना च ये संघा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, संघो मे सरणं वरं, एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं। उत्तमांगेन वन्देहं संघञ्च तिविधुत्तमं। संघे यो गलितो दोसो संघो खमतु तं ममं। संघं जीवितपरेयन्तं सरणं गच्छामि। साधु, साधु, साधु। का, फेदु दाजु। अन व कलश छगू न्ह्यःने तये हिन। कलश, कलश छगू। न्ह्यःने पाः यायेगु। का सकलें फ्यतुनादिसँ, पाय्छि जुइगु। का, शील प्रार्थना यानादिसँ। खमामि, खमामि, खमामि। आयु आरोग्य सम्पत्ति, सग्ग सम्पत्ति मेव च, अथ निब्बान सम्पत्ति मिना ते समिज्झतु। तंगुदित्थ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। तिसरणगमनपरिपूर्णं पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह पञ्चाङ्गसीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा අප්පමාදේන සම්පාදෙත්ථ। අධිවසේතු नो भन्ते පාनीयं උපනාମିतं අනුकम्पं उपादाय पटिगण्णातु उत्तमं। अधिवसेतु नो भन्ते गाजकं उपनामितं अनुकम्पं उपादाय पटिगण्णातु उत्तमं। अधिवसेतु नो भन्ते फलानि उपनामितं अनुकम्पां उपादाय पटिगृह्णातूत्तमं घनसारपदितेन दीपेन तमदंसिना। त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं। वन्नगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्स सिरिपादसरोरुहे। पूजेमि बुद्धं कुसुमेन नेन पुञ्ञेन मेतेन च होतु मोक्खं। पुब्बं विलयति यथा इदं मे कायो तथा याति विनासभावं। गन्धसम्भारयुतेन धूपेन सुगन्धिना पूजय्ये पूजनीयन्तं पूजाभाजनमुत्तमं। वन्दामि चेतियं सब्बं सब्बथानेसु पतिट्ठितं। सारीरिकधातु महाबोधिं बुद्धरूपं सकलं सदा। कायेन वाचा चित्तेन पमादेन मया कतं अचयं खम मे भन्ते भूरि भञ्ञो तथागत। इमाय बुद्धपूजाय कताय सुद्धचेतसा। चिरं तिट्ठतु सद्धम्मो लोको होतु सुखी सदा। इमाय बुद्धपूजाय यं पुञ्ञं पसुतं मया सब्बन्तं अनुमोदित्वा सब्बेपि धुतमानसा पूरेत्वा दानसीलादि सब्बापि दसपारमी कत्वा यथेप्सितं बोधिं पोसन्तु अमतं पदं। इमाय तमानो धम्मपटिपत्तिया बुद्धं पूजेमि। इमाय तमानो धम्मपटिपत्तिया धम्मं पूजेमि। इमाय तमानो धम्मपटिपत्तिया संघं पूजेमि। अद्धा इमाय पटिपत्तिया जाति जरा ब्याधिं मरणं परिमुच्चिस्सामि। इमिना पुञ्ञकम्मेन मा मे बालसमागमो। सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता सुखिता भवन्तु। साधु, साधु, साधु। थ्व का लतय् छकः थुकिया। सके। सकलें वल ला? सकलें थ्यन ला? सकलें थ्यन ला धयागु का। भन्तेपिं ला लिपा अले वइ जुइ का। फेतुनादिसँ। च्यू अन फर्सबा तयाः अन काठ छगू क्वखाय्‌का। न्ह्यःने दु व। खात छगू नं क्वखाय्‌का। अले चाहिँ भन्तेपिं वइबलय् नं ला पाठ याइतिनि जुइ नि। आः थ्व जलपान दः झी उपासकपिन्त। थ्व चाहिँ थन फोटो दु नि, नालकति थन। छं न्ह्याःसां, अन छं न्ह्याःसां छगू तयेगु का। पात्र आम जाके तये माःनि। अन थाय् क्वय् तःसां जुल का माल। हँ? माथि बस। हँ? आः पुजा तयाच्वन ला दक्वस्यां तये माल। अले अन तयादी, अन उखे तयादी। थ्व अन, थन गुरुमांयात ब्यु। थ्व रामकृष्ण, थ्व सु थ्व? थ्व व तताया नां व हे खः ला? हजुर। मसिया। थ्व सु ले थ्व? का, का। का, आः शान्त जुयादिसँ। आः हाल मजिल आः। का, थौं मिति 2078 9 महिना 10 गते शनिबार। थुगु श्री सिद्धिमंगल बुद्ध विहार सिद्धिपुरय् थौं विशेषं झी थन विहारया उपासिका चिरमयि महर्जनया जहान कृष्णलाल महर्जन मरुगु तिथि कथं थौंलाखें थन भन्तेपिं संघ भोजन नासें कयाः गुरुमांपिं नं थन बिज्याकाः विहारया सकल उपासक उपासिकापिं नाप थन कृष्णलाल महर्जन आः मरयावंगु तिथि कथं याःगुलिं थन करुणावती गुरुमां थौं च्वनाबिज्यानाच्वंगु विहारया उपासक उपासिकापिं नं मखु ला, सदा दयो। सकलें चाहिँ आः निगू विहारया उपासक उपासिकापिं छधी छपाँय् जुयाः थौं झीसं कुशल पुण्य सम्पादन यानाः अन्तस पुण्यानुमोदन यायेगु झीसं ज्याझ्वः सम्पन्न याये त्यना। अय्‌जूगु जुयाः थौं विशेषतः पुण्य धर्म सञ्चित याना बिज्याःम्ह करुणावती गुरुमां लगायत गुरुमांया मां जुयाच्वंम्ह चिरमयि महर्जन लगायत थन जगत माया प्रेमकृष्ण नं नां च्वयातःगु दु का। वय्‌कःपिं सु ले? ततापिं ला? का। ततापिं नं आः मुंकाः थन चाहिँ आः पुण्य धर्म सञ्चित यायेत थौं झीपिं सकलें उपस्थित जुयाच्वनागु जुल। आः भन्तेपिं नं बिज्याइतिनि। भन्तेपिं थन झी निग्रोध भन्ते प्रमुख, मेपिं भन्तेपिं नं बिज्याइ। आः भन्तेपिं चाहिँ विशेषतः भोजनया निंतिं बिज्याइगु जूगु जुयाः भचा लिपाये फु का। आः झी थन विहारया ज्याझ्वः कथं झीगु 8 बजे झीसं ज्याझ्वः सुरु याना। आः झीगु करिब करिब 9 बजे त सिधइ। अले हानं भन्तेपिं बिज्याइबलय् परित्राण नं, अले जब बाखं कना बिज्याःसां नं लाक्क, समय लाक्क, आः वसपोलपिं गुबलय् बिज्याइ, व अनुसार झी मेवबलय् यायेगु ला दनि। आः थन विशेषं झी बिहारय् च्वंपिं उपासक उपासिकापिन्त जलपानया न्ह्यः झीसं न्ह्याबलें बुद्ध पुजा याकाः शीलं सम्पन्न जुइकाः दान पुण्य सम्पादन याये धुंकाः ल्यू झी जलपान जुइका ला। अय्‌जुयाः थौंयागु थ्व कुशल धर्म सम्पादन याना बिज्याःम्ह करुणावती गुरुमां लगायत मां जुयाच्वंम्ह चिरमयि महर्जन, जगतमाया, प्रेमकृष्ण सकल परिवारपिन्त सकस्यां छकः दुनुगलंनिसें साधुकार धयाबिज्याहुँ। अनं लिपा थन परित्राण पाठ यायेगु धकाः लखें आः थन झी बिहारय् न्ह्याबलें थें थन परित्राण पाठ याकीपिं न्हिन्हिथं दयाच्वनी। आः थौं नं शनिबार, नाति बाबु रत्नमाया आलेस्क, अनं लिपा पलिसा मंगल कामना यानाः सच्चिव निर्वाण श्रद्धा प्वंकातःगु जुल। बेखामाया आनन्द मञ्जीव शोभा गंगा आर्नेस एलिसा बेखा ज्ञानमाया बुद्धि गोविन्द परिवार सकसित मंगल कामना यानाः परित्राण पाठ यायेगु धकाः निसः दानं श्रद्धा प्वंकातःगु दु का। रनिश शाक्यया जन्मदिनया उपलक्ष्य कयाः नं परित्राण पाठ यायेगु धकाः सकल परिवारया निंतिं मंगल कामना सच्चिव न्यारक दानं श्रद्धा प्वंकातःगु जूगु का। सुरेश महर्जन परिवार सकसित नं सुस्वास्थ्य व मंगल कामना यानाः परित्राण पाठ यायेगु धकाः सच्चिव न्यारक दानं श्रद्धा प्वंकातःगु जुल का। जेवेश महर्जन सकल परिवारपिन्त नं नापं पढाइया सफलताया कामना यानाः व सुस्वास्थ्य मंगल कामना यानाः सकल परिवारपिनि नामय् नं परित्राण यायेगु धकाः लखें न्यारक दानं श्रद्धा प्वंकातःगु जुल का। धनकुमारी महर्जन, किशोर महर्जन सकल परिवारपिं सुस्वास्थ्य भिं मंगल कामना यानाः परित्राण पाठ यायेगु धकाः श्रद्धा प्वंकातःगु जुल। बिन्दु महर्जन सुस्वास्थ्य कामना, भिं मंगल कामना व सौरभ गौरव जिगा परिवार सकलसित चाहिँ थन मंगल कामना परित्राण पाठ याये धकाः सच्चिव झिरक दानं श्रद्धा प्वंकातःगु जुल। गणेशमाया महर्जन यंगल दिनदशा फयावनेमा, भिं मंगल जुयावयेमा धकाः नं आशिका यानाः थन परित्राण यायेगु धकाः लखें थन चाहिँ सच्चिव दानं श्रद्धा प्वंकातःगु दु का। व थें तुं अनिल रुद्र महर्जनयागु सुस्वास्थ्य भिं उसाँय्‌या कामना यानाः नं थन परित्राण पाठ यायेगु धकाः लखें सकल परिवारपिन्त नं भिं मंगल कामना यानाः परित्राणया निंतिं धकाः सच्चिव न्यारक दानं श्रद्धा प्वंकातःगु दु। छकः सकस्यां साधुकार धयाबिज्याहुँ। का, आः विशेषं थौं जलपान दान यानादीम्ह चिरमयि महर्जन उपासिका या जहान कृष्णलाल महर्जन मदयावंम्हय्‌सित सुगति निर्वाण कामना यानाः थौं म्वानाच्वंपिनिगु कर्तव्य धर्म भाःपियाः थ्व पुण्य धर्म सञ्चित यानाच्वंगु जुल का। मदयावंगु गुलि वर्ष दत, व ला ठ्याक्क मसिल। अय्‌सां यक्व हे दत थें जुल। गुलि दत? 50 साल हे? अय्‌सां 28 वर्ष दत। 28 वर्ष दये धुंकूम्ह झी जहानयात आः गुरुमांया बाः जुयाच्वंम्हय्‌सित लुमंकाः थथे चाहिँ भगवान बुद्धयागु शिक्षाकथं त्रिरत्नयागु आशिष कायेगु, अनं लिपा बुद्ध शासनय् पुण्यरूपी पुसा पियाः झीसं लखें प्राप्त जूगु पुण्ययात जलधारा हाय्‌काः लःयात साक्षी तयाः मनंनिसें मदयावंम्हय्‌सित झलक्क लुमंकाः झीसं मनया स्वापू तयाः पुण्य त्वःताबिल धयागु खःसा, यदि छुं गथे जुयाः मदयावंम्ह पुण्य काये फुगु थासय् पुण्य आवश्यक जुयाच्वन धयागु खःसा, झीसं त्वःताछ्वःगु पुण्यया प्रभावं मदयावंम्हय्‌सित भिं जुइगु, मंगल जुइगु, कल्याण जुइगु, सुथं लाइगु, धर्म चूलाइगु आदि इत्यादि जीवनय् मंगल जुइगु आनिशंस प्राप्त याना काये फइ का। हला। अय्‌जू जुयाः नं झीसं मरयावंपिनिगु उपरय् पुण्यानुमोदन यायेगु धकाः धइगु हे म्वानाच्वनीगु अवस्थाय् नकिउ, त्वंकिउ, पुंकिउ, च्वंकिउ, आदर गौरवपूर्वक सेवा सत्कार यायेगु, सुख शान्ति बीगु। थ्व प्यथी प्रकारयागु कुशल धर्म मरयावंपिनिगु उपरय् पुण्यानुमोदन छता याये खत नं हे व प्यता कर्तव्य दक्व हे पूवनीगु। आः म्वानाच्वंगु जूसा झीसं ला खँ नकेमाः, त्वंकेमाः, थः बाःमांपिन्त बाज्या बराज्या सुं नं दु। नकिउ त्वंकिउ याइ, पुंकिउ च्वंकिउ याइ, सेवा सत्कार याइ, अनं लिपा सुख शान्ति बी का। थ्व चाहिँ झी म्वानाच्वनीबलय् यायेगु कर्तव्य धर्म जुल का। मरयावंबलय् छु याउ लय्? आः मरयावन फुत मन्त सिधल धकाः मधासे झीगु उपरय् यानातःगु कुशल धर्मयात लुमंकाः झीसं ला खँ छु यायेमाः? पुण्य झीसं त्वःता बीमाः। थ्व चाहिँ म्वानाच्वंपिनिगु कर्तव्य धर्मय् लाः। आः थ्व हे खँयात सीका थुइका हे जुइमाः। आः म्ह्याय् जुयाच्वंम्ह करुणावती गुरुमां ला आः गुरुमां हे जुल। आः करपिन्त तक हे, उपासक उपासिकापिन्त तक हे का मरयावंपिनिगु नामय् थ्व किसिमं कुशल धर्म सम्पादन यायेमाः धकाः स्यनेकने यायेगु थासय् लानाच्वंपिं व्यक्तिपिं दु इलय् ला, आः पक्कां नं थू हे जुल, स्यू हे जुल। आः मां जुयाच्वंम्ह चिरमयि महर्जन। अन झी शान्ति पुखुली बुद्ध पुजा यानाच्वन मखु ला? न्हिं धइथें आः याः मयाः मस्यू, आः परिस्थिति कोरोना सोरोना मखु ला? अज्याःगु अवस्था दयाच्वंगु जूगु जुयाः अन नं ला खँ बुद्ध पुजा याना हे च्वं। झी नं थन वर्षय् छकःसां नं थन बिहारयापिं सकलें वनाः अन बुद्ध पुजा न्याकः वनेगु खः। थ्व किसिमं धर्मकर्मय् लगय् जुयाच्वंपिं जूगु कारणं यानाः मेमेगु वर्षय् नं तिथिकथं थाय् थासय् तिथि मानय् यानाच्वंगु धइगु न्हाचः जिं न्यना। थौं ला खँ थन झी थन हे थसि हे थौं झीसं ज्या सम्पन्न यानाच्वंगु जुल। थथे यानाच्वनागु धयाः धइगु हे झीसं म्वानाच्वंपिन्सं ला खँ थःत नं उपकार जुइगु, मरयावंपिन्त नं उपकार जुइगु। थ्व पुण्य अनुमोदन यायेगु धकाः धइगु थःत नं उपकार, मरयावंपिन्त नं उपकार। भगवान बुद्धं छुं नं धयाबिज्याइ, छुं नं ज्या यायेगु अवस्थाय् शरीरं जुइमा, मनं जुइमा, वचनं जुइमा, छुं नं ज्या यायेगु अवस्थाय् थःत नं उपकार जुइमा, करपिन्त नं उपकार जुइमा। थ्व लुमंका तयाबिज्याहुँ। ए, जितः जक उपकार जूसा ला गाः हे गाः नि। जितः जक भिं जूसा गाः हे गाः नि। मधासे जगत उद्धारया उद्देश्य तयाः तक नं झीसं ला खँ ज्याखँत याये माःगु दु। भगवान बुद्धया शिक्षा अनुसार। आः जगत उद्धार यायेगु ज्याय् ला झीपिं लगय् जुइमाः धासेंलि थःया जहान, थःया बाः, थःया न्याति बन्धुपिन्त उपकार याये म्वाःलि ला? माली ला कि म्वाःलि? माली। म्ह हे मस्यू, ता हे मस्यू, संसारय् च्वंपिं किचा फत्यांग्रा, मनूत, देवतापिं, ब्रह्मपिन्त तक नं उपकार जुइगु कथं झीसं ला खँ ज्या यायेमाः, शरीरं, वचनं, मनं भगवान बुद्धं कनातःगु शिक्षा कथं धासें, आः झीगु उपरय् गुलिखे गुलिखे गुण दु, गुलिखे गुलिखे उपकार दु, बाःपिं धकाः धालय्‌वं ला खँ झीगु जीवनया निंतिं आधार हे बाःपिं ला। अय्‌जूगु कारणं यानाः नं झी उपासकपिन्सं सीके माःगु छु लय् धकाः धाःबलय् गथे बिरामी जुइ झीपिं, छकः निकः बिरामी जुइगु ला। बिरामी जुइपिं मनू नं ला खँ छपा ल्हातय् लुँ, छपा ल्हातय् वासः तःसा छु काइ? छपिसं छु कायेगु? लुँ कायेगु ला कि वासः कायेगु? छाय् काःगु ला? हां? बिरामी जुयाच्वंगु जुया। बिरामी मजूबलय् जूसा ला लुँ हे सोचे जुइ। बिरामी जुयाच्वनीबलय् ला व लुँया सकय् वासः हे तःधं। छाय्? बिरामी जुयाः सित लायेबलय् ला व लुँ कयां छु याये? ज्या मवः नि। हो, व थें तुं ला खँ रोगं ग्रस्त जुयाः बिरामी जुयाच्वंम्ह लखें जितः सुं वयाः जितः वासः छकः नकाः जिगु रोग लंका ब्यूसा ज्यू धकाः लखें वइ दुनुगलंनिसें अय् मतिइ वय्काच्वनी। बिरामी जूम्ह। उथें तुं मर्यावंपिं सुं नं व्यक्तिपिं, आः छपिं नं मर्यावनेमाः। थन च्वनाच्वंपिं मनूत ला आः 100 दँ दइबलय् झीपिं सुं हे दइ मखु। थ्व छ्यं गुलि दु नि, छ्यं छगः दइ मखु। 100 दतले। आः 100 नं माली मखु, जि 50 दतले वये, थन च्वंपिं सुं हे दइ मखु। भन्ते नं दइ ला मदइ ला धाये मफु का। अय्जुयाः मर्यावंपिं व्यक्तिपिन्सं नं लखें अन्त्य छु सी ले धकाः धाःबलय् जि जिगु धकाः थ्व क्यतना तइगु छेँ बुँ, हिरा मोती, धन सम्पत्ति, काय् म्ह्याय्, पासा भाइ, थःथिति गुलि नं दु। अन्तिम जुयावःलिसे वं सी का। छु धकाः सी धाःसा, ओहो, जि जिगु धकाः हाला जुयाः ला स्व, जि खनाः तापाना वंगु स्व रे, जि खनाः तापाना वंगु स्व रे धकाः झीसं जक द्यः नां करे, भगवान नां करे हालाच्वनीगु का। अन्तिमय् स्यूम्हं ला वं ला झीपिं तापाना च्वंगु जक खनी। छपिसं नं खनी तिनि। आ, उबलय् तक खनीगु टाइमय् लखें का जि जि धकाः हालाच्वंपिं तापात बा लिक्क लाकेमाल धकाः छपिसं लाकेगु समय दु ला? दु ला? हिक्क हिक्क मिनाच्वनीबलय् आ छु याये वा? ला। अय्जुयाः मर्यावने धुंकूपिन्सं लखें इमिसं अनुभव याये धुंकल का, थ्व धन, थ्व सम्पत्ति, हला, थ्व थ्व चिज ला जिगुपाखें दक्व हे तापाना वन। आः जितः माःगु धकाः धइगु हे पुण्य छता जक हे खः, पुण्य छता जक हे खः। आः सीगु टाइमय् नं धन सम्पत्ति प्यपुना च्वंपिं ला रोगं कःबलय् ल्हातय् लुँ काःपिं थें जक जुइ का, वासः काःपिं थें जुइ मखु का। ज्ञान मन्त ला लुँ नं काये यः, ठेगान मरु। गुलिं गुलिं ला सीबलय् ला थ्व भचा त्वनाः सिनावन धाइपिं नं दु खँ ला, न्यनादी मखु छपिसं। अय्जूगुलिं अन्तय् छपिन्सं सिया वइ, दक्व दिक्व छेँ त्वःताः नं खना वइ। खःसा छपिनिगु नामय् हे खः छेँ, तर अय्नं नं छपिं छेँ त्वःताः हइ। काय् म्ह्याय्‌पिं जिमि काय्, जिमि म्ह्याय् धकाः धयाच्वनागु हे खः, तर समय फुनावःलिसे काय् म्ह्याय्‌पिं नं तापाना वःगु हे खनी छपिन्सं। थःथिति पासा भाइपिं गुलि जक मिलय् जू, छपा भू नयाः, छपा लासाय् द्यनाः न्ह्याइपुका जुइपिं पासापिं नं अन्तय् छु जुया वइ? तापाना तापाना वःगु खनी। हला, त्वःता हइ का दक्वस्यां नं। अले अन्तिमय् छुतकं तक त्वःता हइ? थःगु शरीरं हे छु याना हइ? त्वःता हइ। छपिन्त ला क्यने धुंकल नि, वां त्वःता हल, सँ त्वःता हल, तुतिं त्वःता हल, ल्हातं त्वःता हल, मिखां त्वःता हल, न्हाय्पनं त्वःता हल, जं त्वःतला हल, आइबा आइबा धयाः दनेमाः, आइबा आइबा धयाः फेति माला वये धुंकल। थःगु शरीरं हे थःत त्वःती तिनि, आः मेगु जिगु धकाः छु हालेमाः? माः ला? झीपिं जक मूर्ख का। झीपिं लाखे व नं जिगु, थ्व नं जिगु, वास्तवय् छपिनिगु शरीर ला थःम्हं धइथें मरु, जिगु धइगु मरु, सँ छपु नं छपिन्सं थःगु धइगु याये मफु। संसारय् वयाः व नं जिगु, थ्व नं जिगु धयाः हाला लिला ला? अले हालीपिं ला तसकं दुःख जुइ इमित लिपा। छाय्? थःगु इच्छा थः यायेगु, तर जुयावनाच्वंगु करः जुयावनी। अय्जुयाः मर्यावंपिं ज्ञान दुपिं जूसा इमिसं सीका काइ, थ्व संसारय् भौतिक चिज धइगु जि जिगु धयाच्वनेगु मरु, जितः माःगु धइगु आः पुण्य छता जक हे खः बा। पुण्य बाहेक जिगु आधार मरु, भरोसा मरु धकाः सीका काइ। अले मर्यावंपिन्सं छु आशा काइ? जितः जिमि थःथिति, जहान, परिवार, काय् म्ह्याय् सु सु दु, वं लुमंकी का। लुमंकाः जितः छकः पुण्य धर्म यानाः जितः पुण्य त्वःता हःसा गुलि ज्यू धकाः, जितः छेँ बिया हःसा ज्यू धकाः आशा काइ मखु इमिसं। छाय्? छेँ बियाः उइत लाइ ला? लाः ला? बुँ बियाः लाइ मखु, छेँ बियाः लाइ मखु, छपिन्सं भौतिक चिजं न्ह्यागु ब्यूसां लाइ मखु। छाय्? भौतिक संसार त्वःते धुंकूपिं व्यक्तिपिन्त भौतिक चिजं व्यवहार यानाः इमित थी मखु का। थ्व संसार त्वःता वने धुंकल, आः झीसं ला मिखां खं ला मखं, आः मनं जक खं, आः मनं जक ज्या याःसा जक थी का उइत। अय्‌जुयाः थ्व पुण्य त्वःतेगु नं झीसं मनं झलक्क लुमंकाः पुण्य त्वःता छ्वयेगु। अले जक वइत लाइगु का। अय्‌जुयाः मदयावंपिं न्ह्याम्हसिनं नं छःपिन्सं नं अन्त्यय् चाहिँ व हे आशा काइ, झीसं नं व हे आशा काइ। गुबलय् तक निर्वाण थ्यनी मखु, उबलय् तक पुण्यया हे आशा काइ। अय्‌जुयाः झी थन आः मदयावंम्ह कृष्णलाल महर्जन अन जन्म जुल, थन जन्म जुल, झीसं मस्यू। थःथःया कर्म कथं जन्म काः वनी। तर झीसं छु याये ज्यू ले धकाः धाःबलय् ला खँ, का भन्ते, जिमि जहानयात ला स्वर्गय् छ्वयाब्यु रे, निर्वाणय् छ्वयाब्यु रे धकाः धाये मात्रं भन्ते छ्वये फु ला? भन्ते जक मखु, सुनां छ्वये फइ मखु। भन्तेपिन्सं छ्वये मफु चिज सुनां फइ? जुइ मखु गौ। अले झीसं अय्‌सा छु यायेगु ले, थ्व ला चाहिँ स्वर्गय् छ्वये मफु, निर्वाणय् छ्वये मफु, थ्व अय्‌सा ज्या यानाः फुसलु जुल ला? फुसलु धाःसा मजू, छाय्? झीसं यानागु पुण्यया प्रभावं थ्व कृष्णलाल महर्जन गन जन्म जुयाच्वंगु खः, अन अन वइत सुख दयेमा, मगाः मचाः मदयेमा, भिंभिं मनूत चूलायेमा, भिंगु लँपु चूलायेमा, धर्म चूलायेमा, दुःखं मुक्त जूगु अवस्था निर्वाण प्राप्त याये निंतिं थ्व पुण्य हेतु जुइमा धकाः झीसं मनं ला खँ लुमंकाः वइत पुण्य त्वःता छ्वये चाहिँ ज्यू। थ्व हे छता जक याये ज्यू का, मदयावंपिन्त। वयां अलावा छुं नं याये मज्यू। मेगु गुलि नं याना जुइ, व दक्व हे बेकार का। झी मन चिउ सम्म जक खः, मखु ला? वइत धात्थें उपकार यायेगु खःसा झीसं पुण्य यानाः पुण्य त्वःता मछ्वय्‌कं मदयावंम्हय्‌सित उपकार जुइ हे मखु का। परलोकय्, थ्व लोक व परलोकय् उपकार याइगु सम्पत्ति धइगु हे पुण्य सम्पत्ति। छपिं सी माल ला कि म्वाल? माल ला कि म्वाल? बुरा जुइ माल ला कि म्वाः? रोगं कय्‌के माल ला कि म्वाः? सिनावनीबलय् चाहिँ छु ज्वनावनीगु? हँ? छेँ ज्वनावनीगु ला कि, बुँ ज्वनावनीगु ला कि, लुँ ज्वनावनीगु ला कि, छु ज्वनावनीगु? छुं नं ज्वनावनीगु मरु खला। अय्‌जुयाः ला खँ झीसं ला खँ भौतिक चिजत दक्व त्वःताः थ्व पुण्यरूपी सम्पत्ति छता जक ज्वनावनीगु खः। आः छु ले, छपिंके वनीबलय् निंतिं लँ खर्च दत ला कि मदत? हँ? मुंकाच्वन तिनि ला? तनि, तनि। हिरा, मोती, ज्वालाल, पन्ना झीत गय् यः खला। आः मिसापिन्त ला धाये म्वाल। सेपय् गुलि सुरक्षा यानाः ताःचा ग्वयाः तया तइ। तनि हे मखुसां न्हि छकः छकः स्वये माः। नतं ला छु छु। झीसं यानागु धर्म नं छपिनि चाहिँ गुबलें गुबलें धर्म धलय् लाः वनी हं। होश यायेमाः बेला बेला। झीपिं ला बेहोस जुल धायेवं झीसं यानातःगु धर्म ला छकः सिधइ। छेँ दनेत गुलि थाकु। छप्पा, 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 अःपा याना। भुखाय् वःबलय् छु जुल? 1 मिनेट नं म्वाः, दक्व हे तू। निर्वाण मथ्यंतले, मार्गफलय् मथ्यंतले याःगु धर्म नं अथे हे दुने हं। अय्‌जुयाः याकनं याकनं हे मार्गफलय् थ्यनीगु अभ्यास याये फयेमाः। मार्गफलय् थ्यन धायेगु चाहिँ दुने मखु का, अकें तरे हे जुइगु। झी उपासक उपासिका मार्गफलय् थ्यंपिं खः ला? हां? स्यू ला थ्यंल मथ्यंल ल्या? सी हे मखु। स्यूसा धाइ नं मखु हानं, अज्याःगु। अय्‌जुयाः न्ह्यागु हे थज्याःगु मदयावंम्ह उपासक, आ, भन्ते ला म्हमस्यू खला, 28 वर्ष दु धायेबलय् यक्व हे न्ह्यः हे मरु जुल। आ, म्हं नं मस्यू, थन फोटो ला दु हे दु खला, अय्‌जुयाः फोटो छपा माः, नां छगू माः धाइगु का। अले अन्तिमय् भन्तेपिन्सं नं चाहिँ व हे फोटो लुमंकाः, व हे नां लुमंकाः, अले भन्तेपिन्सं नं पुण्यानुमोदन याइबलय् भन्तेपिन्सं त्वःती, गुरुमांपिन्सं त्वःती। अले भन्तेपिन्सं गुरुमांपिन्सं त्वःतल धायेवं ला हे व उपासकत यक्व हे पुण्य लाइगु का। छाय् लाइगु? भन्तेपिन्सं कामना याइगु का, जिं ला हे थ्व चीवर पुसेंनिसें बुद्ध शासनय् च्वसेंनिसें शील समाधि प्रज्ञाया अभ्यास यानाः गुलि नं जिं पुण्य कमाइ याना तया। थ्व पुण्य नं जि थ्व उपासकत लाः वनेमा धकाः भन्तेपिन्सं त्वःता छ्वइगु या। अले गुलि लाइगु जुइ का पुण्य। अय्‌जुयाः भन्तेपिन्थाय् वयाः झीसं परित्तान याकाः, भोजन याकाः, थथे भन्तेपिनिपाखें पुण्यानुमोदन याके दत धायेवं ला हे यक्व हे पुण्य लाइगु। झी उपासक उपासिकापिन्त ला हे व फल लाइगु। लाभ जुइगु चाहिँ व का कारण। सीका तयेमाः, सीका तयेमाः। घन्यारौं थासय् वनाच्वनी। शीलं सम्पन्नपिं, समाधि सम्पन्नपिं, प्रज्ञा सम्पन्नपिं, थःगु जीवन पानाः बुद्ध शासनय् धर्म प्रचार प्रसार यानाः लागिं सकसित सुख शान्तिया पुसा ह्वला जुयाच्वंपिं भन्तेपिनिगु पाखें पुण्यानुमोदन याके दत ला ढुक्क जुया बिज्याहुँ। आः ला गुलि पुण्य लात जुइ, गुलि पुण्य लात जुइ। आः थःया म्ह्याय् चाहिँ बुद्ध शासनय् च्वनाच्वंगु जूगु जुयाः छम्ह थःया परिवारय् थः म्ह्याय्, थः काय्‌पिं बुद्ध शासनय् अथे भन्तेपिं गुरुमांपिं याये दत ला न्हय्‌गू पुस्ता न्ह्यःपिं व न्हय्‌गू पुस्ता ल्यूने तक 14गू पुस्ता। उलि पुस्तायात उपकार जुइवं। गा, अन करुणावती गुरुमां छम्ह गुरुमां जूबलय् न्हय्‌गू पुस्ता लुमंल छपिन्सं। न्हय्‌गू पुस्ता झी गन दु का, बाज्या, बराजु, सुसु दु धाये नं मसः, झीसं न्हय्‌गू पुस्ता नां नं काये मसः। व न्हय्‌गू पुस्तायात तक नं पुण्य लाइ। आः झीगु पाखें वइपिं न्हय्‌गू पुस्ता दइतिनि का हानं। उलि तक नं पुण्य लाइ। छम्ह छम्ह चाहिँ थःगु छेँय् व भन्ते गुरुमांपिं जुल ला। का स्वसा। अय् जुयाः थन चाहिँ चिरमय महर्जन, थौं ला थौं तिनि स्यू जिं थ्व नां। चिरमय महर्जन खनी का नां चाहिँ। भाग्यमानी का। छाय् धकाः धाःसा थःगु मखुला, गुला गुला प्वाथय् तयाः हुर्के याना तइम्ह म्ह्याय् बुद्ध शासनय् झीसं लाकें थथे त्याग याये धइगु। व ति तःधंगु त्याग मरु। झीसं लाकें धन त्याग याइ, हिरा त्याग याइ, मोती त्याग याइ। व त्याग सकें नं संसारय् थः काय् म्ह्याय् त्याग याये धइगु त्याग याये सुनां फु का धाःसा व ला बोधिसत्वपिन्सं जक याइ अय् त्याग। बोधिसत्वपिन्सं पञ्चमहापरित्याग याइगु। अके लाकें काय् म्ह्याय्‌पिं सन्तानत दान यायेमाः। उपासक उपासिकापिन्सं फु ला? दक्वस्यां धाइ नि थन च्वंपिन्सं, भन्ते बुद्ध शासन तसकं हे बांलाः, थुइत बचय् याना तयेमाः। न्ह्याथे यानासां थुइत चाहिँ बचय् यायेमाल धकाः धाःगु। छकः जितः छम्ह उपासकं धाःगु। भन्तेपिं गुरुमांपिं यक्व हे कम का। जि थाइल्यान्डय् वना वया, बर्माय् वना वया। यक्व जक हे भन्तेपिं दु का, यक्व जक हे गुरुमां। स्वयेबलय् मन हे सिचुसिचु। अय्‌सा का रे उपासक, छं नं काय् छम्हसां म्ह्याय् छम्हसां बुद्ध शासनय् ति रे धयां व ला म्हाः हं का। भन्ते गुरुमांपिं रास चाहिँ स्वये मास्ति वः, थः काय् धाःसा तये मास्ति मवः। फइ मखु, फइ मखु। होला, थाकु। अय्‌जुया थ्व भन्ते गुरुमां याये फु परिवारपिं धइपिं लाकें बोधिसत्वया अंश थ्याःपिं, बोधिसत्वया अंश दुपिं हं। भगवान बुद्ध पञ्चमहापरित्याग धइगु बुद्ध जुया बिज्यायेत बोधिसत्वपिन्सं लाकें न्याता प्रकार त्याग याइ। व छु छु त्याग याइ? धन सम्पत्ति नं त्याग याइ। धन सम्पत्ति दक्व लाः का। धन सम्पत्ति धाल ला दक्व हे का। हिरा मोती, छेँ बुँ, राजपाट। अनं लिपा बुद्ध जुया बिज्याइपिन्सं सन्तान नं त्याग याइ। काय्‌पिं, म्ह्याय्‌पिं का बुद्ध शासनय् तयेगु धकाः धाये फु। आः काय्‌पिं म्ह्याय्‌पिन्सं हे मां बा, जि ला भन्ते जुयावने, गुरुमां जुयावने धाःसां गन छन्त भन्ते याइ, छन्त गुरुमां याइ, छन्त धकाः सजुना साला काइ। सुनां बी फु, हौ, छं बांलाःगु खँ ल्हात बाबु, का हुँ धकाः धाइपिं सु दु? सुं दइ? बोधिसत्वपिन्सं कलाः नं त्याग याइ। कलाः दान बी इमिसं। छपिन्सं स्यू मखु ला? झी चाहिँ थन बेसन्तर राजकुमारं छु याः? काय्‌पिं, म्ह्याय्‌पिं, जाली कुमार, कृष्ण जिना त्याग याः ला कि मयाः? हु, हु ख्वइ का छपिन्सं व स्वःसा। हला? अनं लिपा कलाः नं त्याग यात। छेँ बुँ त्याग याः धइगु खँ हे त्वःतिरे। ला? बोधिसत्व जूपिन्सं लाकें मेगु छुं नं त्याग याइ। थःगु शरीरया अंग प्रत्यंग कर्पिनिगु हित उपकार जुइगु खःसा का ना धकाः त्याग यानाः बियु। मिखा माः ला? ना, थथे यानाः लिकन। हुँ, अन नमो बुद्धाय धकाः लाय् ध्यानाः नकु मखु ला? अंग प्रत्यंग नं त्याग याइ, शरीरया अंग प्रत्यंग। अले मेगु उलि जक खः ला धाःबलय् पञ्चमहापरित्यागय् चाहिँ बोधिसत्वपिन्सं लाकें थःगु प्राण बलिदान बियाः सुयागु नं उपकार जुइगु खःसा का ना जिगु प्राण हे बलिदान जुल धकाः धाये फु। झीसं याये फु ला? फइ ला साप, ला ध्यान फु ला? म्याम सुं वयाः छम्हस्यां संचप जक च्वः फुसां नं, आः वया ला न्हिनय् हे च्वः फुगु जिं धाइगु झीसं। अय्‌जुयाः थन चाहिँ थौं परिवार हे गुरुमां जुयाच्वंगु परिवार खला। जुया थ्व मांबापिनिगु अनुमति बिना ला गुरुमां जुइ नं मरु, भन्ते जुइ नं मरु। मखु ला? अय्‌जुयाः मांपिन्सं ला अनुमति बी हे माल। बियातःगु जुयाः हे जुइ दु। धायेबलय् व मांबापिन्सं ला बुद्ध जुया बिज्याइम्ह बोधिसत्वं चर्या याइगु छगू अपाय्‌धंगु पञ्चमहापरित्यागया छगू अंग चाहिँ पूवंकातःगु दु। अले व मांपिन्त झीसं छु धाये बहःजू? बोधिसत्वया अंश दुपिं धकाः धाये बहःजू। याये फइ मखु, काचाक्क याये फइ मखु। जि थः भन्ते जुयाः धयाच्वनागु मखु। जितः नं भन्ते जुयाबलय् मांबापिन्सं चाहिँ का हुँ, छ भन्ते जुइ धाःम्ह, छंगु इच्छा कथं या धकाः अथे स्वात्त अनुमति बी फुपिं मांबापिं कम हे थाकु नि। ला? अय्‌जुयाः थथे बुद्ध शासनय् थःपिं च्वनाः गुलि नं पुण्य याइ, धर्म याइ, कर्म याइ, अले थ्व तिथिसां लुमंकाः, मखु ला, आः गुरुमांपिं ला बिहारय् बुद्ध पुजा याइबलय् न्हिं न्हिं पुण्यानुमोदन यानाः च्वं हे च्वनी। अथे याइबलय् आः मरुम्ह बाःयात लुमंकाः पुण्य ला त्वः त्वःती। धायेबलय् व बाःया चाहिँ न्ह्याथाय् जन्म जुयाच्वंसां वइत ला आवश्यक जुल, काये फुगु थासय् लात, अभाव जुयाच्वन धइगु खःसा थ्व पुण्यया प्रभावं पक्का हे जय जुइ, भिं जुइ धकाः झीसं सीका तयेमाः। मदयावंपिं छःपिन्सं स्यू जुइमाः। मदयावंपिं ला गुबलें गुबलें झीगु म्हगसय् वये यः। मवः ला? म्हगसय् मवः ला? वये यः। गुबलें गुबलें चाहिँ छेँय् ल्हापक ल्हापक वये यः। गुबलें गुबलें सबत वये यः। दक्वस्यां अथे याये फु धइगु दइ मखु। गुलिसिया गुलिसिया ला पुण्य दुपिं व्यक्तिपिं, इमिसं ला झीगु न्ह्यःने वयाः अले खँल्हाबल्हा यानाः धाये मसःगु जुयाः गुलिसिया गुलिसिया यो संकेत नं बी यः। तर झीपिं चाहिँ ग्यानाः झीपिं मन थुरुथुरु खानाच्वनी यः। तर अथे जुल धइगु खःसा, ए, थथे जूसा जिं पुण्य त्वःता छ्वये, थ्व धइगु ला पुण्य काः वःगु खः धकाः सीकाः झीसं पुण्य यानाः पुण्य त्वःता बिल धाःसा म्हगसय् वःगु नं दइ मखु, ल्हापक ल्हापक वःगु नं दइ मखु, सबत वःगु नं दइ मखु। पत्याः मजूसा याना बिज्याहुँ ले छःपिनि। आः थ्व खँ ला थःत जुल धाःसा पत्याः जुइ, मजूतले पत्याः याये फइ हे मखु। अझ थ्व चिज खला। अय्‌जुयाः मदयावंपिं न्ह्यागु हे थासय् वंसां तबि नं झी म्वानाच्वंपिनिगु कर्तव्य धर्म झीसं पुण्य यानाः पुण्य त्वःता छ्वयेगु झीगु कर्तव्य खला। 9 बजे जुइ धुंकल। आः भन्ते 9 बजे तक जक फेसबुकय् बाखं कनेगु खला। थौं चाहिँ आः थन हे तप्यंक कनु। आः न्ह्याक्व कंसां सिधइ मखु, थज्याःगु धइगु चिज छःपिन्सं ला। अय्‌जुयाः थुइका बिज्याहुँ, सीका बिज्याहुँ। विशेषतः झीसं मदयावंपिन्त ल्वःममंकुसे गुणधर्म लुमंकेमाः। आः थन चाहिँ गुलिसिया जहान, गुलिसिया बाः जुयाच्वन। गुणधर्म लुमंकीपिं व्यक्तिपिंके ला थ्व नुगलय् न्ह्यागु हे धाःसां सफा शुद्ध जुयावइगु। गुण ल्वःमंकीपिं मनूत बैगुनी धाइ, बैगुनी जुलय् मन हाकुयावनीगु। कडा जुयावइ। गुण लुमंकीपिं मन सफा जुयावइ, नाइयावइ। झी किसानपिं मखु ला? झीसं छुं नं चाहिँ पुसा पीबलय् नायो चाय् पी ला कि छाःगु चाय् पी? सुके पी? नायो चाय् पी। छाय्? नायो चाय् प्यूगु पुसा याकनं बुयावइ। छाःगु चाय् प्यूगु पुसा धइगु धाये मखु, ठेगान हे मरु का। अय्‌जुयाः थ्व मनय् नं झीसं गुलि थ्व मनयात नाइका तये फत, उलि हे झीसं नायो मनं दान याःसां नं याकनं हे फल वइ, शील पालन याःसां याकनं हे फल वइ, ध्यान भावना याःसां याकनं हे फल वइ, धर्म देशना न्यंसां नायो मनं न्यंपिन्सं याकनं हे थुइका काइ। न्ह्यागु हे कुशल कर्म या, छःपिन्सं पुसा प्यु, दान या, शील या, भावना या, धर्म देशना या, न्ह्याथें जाःगु हे चाहिँ दश पुण्य क्रिया, वैयावच्च, पत्तिदान, पत्तानुमोदन, धर्म देशना, धम्म श्रवण, न्ह्यागु हे धा। गुलि गुलि छःपिन्सं मन क्यातुके फत, उलि हे थःम्हं छु ज्या यात व याकनं फल दय्काः काये फइ। ज्या याःलिसे फल दःसा मन सन्तोष जुइ का। सन्तोष जूगु मन सुखं जाइ का। झी सुख यः, सुख यः धयागु खःसा, दकलय् न्हापां छु याये माल? छु याये माल? मन क्यातुके माल। मन क्यातुके यायेत छु याये माल? गुण लुमंके माः। गुणवानपिं व्यक्तिपिन्त गुण लुमंकाः झीसं ज्याखँ यानाः बीमाः। मन सफा जुइगु का। अले गुण ल्वःमंलिसे झीगु मन कडा जुया वइ, हाकुया वइ, फोहोर जुया वइ। अले अय्‌गु मनय् न्ह्यागु प्यूसां नं, दान याःसां नं दानया फल काये मफु, शील पालन याःसां शीलया फल काये मफु, ध्यान याःसां ध्यान, छाय् वइ मन हे क्वारा क्वारा, मन हे छु खारा खारा। मखु ला? अय्‌जुया झीत भगवान बुद्धं ला खँ गुणवानपिनिगु गुणयात लुमंकी। अथे लुमंकलय् झीगु मन शुद्ध जुइगु खः, न्ह्यागु ज्या याःसां पूवनी, सिद्ध जुइ धकाः धयाबिज्याःगु दु का। अय्‌जुया झीसं गुलि गुण लुमंके फत, उलि हे झीगु थ्व मन उर्वरा भूमि थें जुइगु का। अथे जुल धाःसा ला खँ थःत नं उपकार जुइ, कर्पिन्त नं उपकार जुइ। आः थौं झीसं गुणानुस्मरण यानाच्वनागु जुल। आः थौंया गुण लुमंकूया कारणं यानाः परिवारपिन्त ला मन क्यातुइगुपति स्वभाव दइगु हे जुल। आः झीझीपिं नं ला सुं सुं मदयावंपिं दु। झीझीपिं नं तापाना वंपिन्त नं झलक्क लुमन जुइ छलपोल छिकपिं। हे मदयावंपिन्त ल्वःमंकाः छ्वये मज्यू खनी। हे इमिगु गुण लुमंकाः पुण्य यानाबीमाः धयागु छलपोल छिकपिन्सं सिल जुइ, थुल जुइ, हला। थथे हे सीका थुइकाः हे झीसं ला खँ छप्ति छप्ति, छप्ति छप्ति पुण्ययात मुंका मुंकाः ला खँ धर्मया घः झीसं जाय्केगु खः। व धर्मया घः जाल धायेवं ला खँ छःपिन्सं न्ह्यागु हे इच्छा आकांक्षा याःगु चिज नं पूवनी। छाय्? धर्मयात झीसं छप्ति छप्ति यानाः घलय् तया तया सुरक्षा याना तयागु जूगु जुयाः सुनां धर्मयात सुरक्षा याइ, वं वइत धर्मं नं सुरक्षा याइ, रक्षा याइ धाःगु का, सुरक्षा धाःगु। हला? अय्‌जूगु कारणं यानाः थौं विशेषतः मदयावंम्ह कृष्णलाल महर्जनयात ला खँ थौं यानागु थ्व दक्व दान पुण्य, शील पुण्य, भावना पुण्य, धर्म श्रवण पुण्य, धर्म देशना पुण्य, अनं लिपा थौं आः बिहारय् वयाः झीसं ला खँ वैयावच्च याःगु दु। अपचायन धकाः मान मर्यादा तःगु दु। हरेक चिज ला खँ झीसं थौं आः अन्तिमय् पुण्यानुमोदन नं याइतिनि। थ्व दक्वया आनुभावं ला खँ झी सकसित नं भिं जुइमा, मंगल जुइमा, कल्याण जुइमा, रोग, शोक, भय, अन्तराय, विघ्न, बाधा, दिं दशा फायावनेमा खला। अनं लिपा थथे हे झी म्वानाच्वंपिं सकसियां नं बुद्ध धर्म संघ त्रिरत्नप्रति श्रद्धा, आस्था, गौरव तयाः थथे हे दान, शील, भावनादि कुशल कर्मयात अभ्यास यानाः लोभ, द्वेष, मोहरूपी क्लेशयात मदय्‌काः अनित्य, दुःख, अनात्मा धर्मयात खंकाः मार्गफल निर्वाण धर्म नं झीसं प्राप्त यानावनेया निंतिं थ्व पुण्य हेतु जुइमा, आधार भरोसा ग्वाहालि जुइमा धकाः आशिका याये। अन्तस थन मदयावंम्ह कृष्णलाल महर्जनयात सुगति निर्वाण कामना यासें आशिका परित्तान धकाः चिचाहाकःगु परित्तान प्रार्थना हे छलपोल छिकपिन्सं श्रद्धा, आस्था, गौरव तयाः ल्हाः ज्वजलपा यानाः श्रद्धापूर्वक श्रवण याये निंतिं छकः साधुकार धयाबिज्याहुँ। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं स्वाक्खातो भगवता धम्मो सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो अनुमोदित्वा सब्बदुक्खा पमुच्चति, सब्बरोगो निवारयि, सब्बसोका निस्सोका होन्तु। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्। दुक्खप्पता च निद्दुक्खा, भयप्पता च निब्भया, सोकप्पता च निस्सोका होन्तु सब्बेपि पाणिनो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। दानं ददन्तु सद्धाय, सीलं रक्खन्तु सब्बदा, भावनाभिरता होन्तु, गच्छन्तु देवतागता। सब्बे बुद्धा बलप्पत्ता, पच्चेकानञ्च यं बलं, अरहन्तानञ्च तेजेन, रक्खं बन्धामि सब्बसो। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलम्। यं किञ्चि वित्तं इध वा हुरं वा सङ्घेसु वा यं रत्नं पणीतं, न नो समं अत्थि तथागतेन, इदम्पि बुद्धे रत्नं पणीतं। एतेन सच्चेन सुवत्थि होतु। यं किञ्चि वित्तं इध वा हुरं वा सङ्घेसु वा यं रत्नं पणीतं, न नो समं अत्थि तथागतेन, इदम्पि धम्मे रत्नं पणीतं। एतेन सच्चेन सुवत्थि होतु। यं किञ्चि वित्तं इध वा हुरं वा सङ्घेसु वा यं रत्नं पणीतं, न नो समं अत्थि तथागतेन, इदम्पि सङ्घे रत्नं पणीतं। एतेन सच्चेन सुवत्थि होतु। सब्बीतियो विभज्जन्तु, सब्बरोगो विनस्सतु, मा ते भवत्वन्तरायो, सुखी दीघायुको भव। भवतु सब्बमङ्गलं, रक्खन्तु सब्बदेवता, सब्बबुद्धानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं, रक्खन्तु सब्बदेवता, सब्बधम्मानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। भवतु सब्बमङ्गलं, रक्खन्तु सब्बदेवता, सब्बसङ्घानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते। रामसाहेब, थुलि जक खः ला? थुलि जक खः ला? का आः थन झी भन्ते बिज्यात, भन्ते थुखे बिज्याहुँ भन्ते। थुखे च्वना बिज्याहुँ। थन, थन थुखे च्वना बिज्याहुँ रे। मेपिं बिज्यात ला। थुखे च्वना बिज्याहुँ। हाँ? तले बिज्यात। छपिं हे खः, ए ज्यारे हो। थन च्वना बिज्याहुँ। जि छगू न्यंकेगु जक, न्यंकेगु जक, थ्व छगू न्यंकेगु सेयर ल, अले ज्या। जलपान याना। का, थन चाहिँ झी श्रद्धेय निग्रोध महास्थविर भन्ते नं बिज्याःगु दु। वसपोल सहित थन भिक्षु संघपिं नं बिज्याःगु दइ। निमन्त्रण कथं, थौं चाहिँ थन बिहारय् यक्व लिपा वसपोल बिज्याःगु खः। वसपोल थौंकन्हय् अखिल नेपाल भिक्षु महासंघया सचिव नं खः। झीपिं चाहिँ थौं लँय् नं ताः, सकसियां नं छकः साधुवाद धयाबिज्याहुँ। आः थन चाहिँ जिं छता छःपिन्त चाहिँ झी थन बिहारय् झी माघया 8 गते ति झीगु थन महापरित्राण यायेया निंतिं थन झी उपासकपिन्सं लखें श्रद्धा दान प्वंकातःगु दु। थौं नं चाहिँ उपासकपिन्सं श्रद्धा दान प्वंकातःगु कथं थन जिं छता निता थन चाहिँ कना जक हये खला। मदयावंम्ह जित गोविन्द्र, अन प्रेम नाति, नानी, छोरी परिवारपिनिपाखें 1000 दां, रविन्द्र ज्ञानी, बुद्धिबहादुर नक्कली ऋषभपाखें 1500 तका, अन तुयुमय परिवार सःतिपाखें 2100 तका, अन देविस महर्जन मंगल बजार ला 1000 रुपियाँ, पुनमाया महर्जन खुसिलं 2005 रुपियाँ, रत्नमाया महर्जन गौतम महर्जन बुद्धमार्ग 2005 रुपियाँ, बिना महर्जन सःति 2005 रुपियाँ, तुयु महर्जन गली चुक्चा 1005 रुपियाँ, रत्नकुमारी बुद्धमार्ग 2010 रुपियाँ, अन ईश्वरी महर्जन सःति 1010 रुपियाँ, साइला व श्याममाया महर्जन बुद्धमार्ग 1005 रुपियाँ, कृष्णदेवी महर्जन सःति 2500 तका, राममाया महर्जन तःधंननी, थन चाहिँ 1020 तका, अन काजीबहादुर महर्जन चिबालय् 1050 तका, बिन्दु महर्जन धसी 1050 तका, नानी छोरी नेमकुल, रमेश नेमकुल 1050 तका, अनं लिपा चिरिमय महर्जन बुद्धमार्ग 1050 तका, ज्ञानी महर्जन फंगासी धकाः लखें 1050 तका, जमुना महर्जन सःति हरि महर्जन परिवारपाखें 3005 रुपियाँ धकाः लखें, अन पुनु महर्जन 505 धकाः च्वयातःगु दु खला। थ्व चाहिँ झी थौंया उठे जूपति थन छकः झी आः तलेयागुपति चैत्ययागुपति भगवान सहित झी महापरित्राण यायेगु नं झीगु असिं जू जुयाः उपासकपिन्सं थ्व ग्वाहालि याःगु जुल। ग्वाहालि याःपिं सकल परिवारपिन्त छकः साधुवाद धयाबिज्याहुँ। का आः चाहिँ थ्व चाहिँ भन्ते जलपानयागु दु नि, थ्व बिहारया जलपान नि सिल का, अले हानं उपासकपिन्त असिं याये माली तिनि जुइ। का आः 9 बजे जुयाः नं वने धुंकल। थन झी चाहिँ थौं निगू कार्यक्रम दु धायेमाल। झी उपासक उपासिकापिन्त जलपान दान, अनं लिपा झी करुणावती गुरुमांया निमन्त्रणा कथं लखें बिहारय् पाखें वःपिं थन झी चाहिँ पिने वःपिं उपासक उपासिकापिं नं दु। थन जलपान दान, भन्तेपिं गुरुमांपिं भोजन नं दु खला। अले पिने वःपिं उपासक उपासिकापिन्त नं हानं भोजन दान यायेगु धकाः निगू कार्यक्रम दु का। आः छगू कार्यक्रम 9 बजे सिधय्केगु धकाः यानागु झी सुरु यायां भचा ढिला जुल। तर छुं खँ मरु, भन्तेपिं नं बिज्यात, माया लात, पाय्छि नं जुल खला। आः अन्तिमय् लखें झीसं पुण्यानुमोदन छता यायेगु खः। आः पुण्यानुमोदन नापं लखें थन मेगु छुं असिं यायेगुपति दःसा आः छकः पुण्यानुमोदन छकः याये माली। आः नं याये, अले नं याये माल कि आः याये? आः याःसां नं ज्यू, आः नं याये माल नि। मखु ला भन्ते? अले नं याये का। का, अय्सा चाहिँ पुण्यानुमोदन याये न्ह्यः चाहिँ झी परिवारपिं छकः अन ब्वति तयातःगु दु। आः थन चाहिँ झी जलपान दान यात ल्हायेगु। थन झी जलपान दातापिन्त लखें खादा छगू क्वखाय्काः आशीर्वाद बीगु झीगु चलन का। हला, थ्व जलपानया छकः निं याये माल मखु ला। अय्जुयाः लखें दाता परिवारपिन्त लखें छकः चाहिँ झी आशीर्वाद बीगु कथं खादा छगू व्यवस्था याये निंतिं बिहारया अध्यक्ष झी जमुना महर्जन उपासिकायात थन सःताच्वना। थन नां चाहिँ खादा क्वखाय्के धकाः चाहिँ नां च्वयातःगु कथं थन चाहिँ चिरिमय महर्जन, आः गुरुमां नं ला खादा क्वखाय्के कायेगु खँ ला जुइ मखु ला, हला, असां नं झीसं लुमंकाच्वना गुरुमांयात नं। थन चिरिमय महर्जन, जगतमाया महर्जन व प्रेम कृष्ण का। वसपोलपिं, वय्कःपिं चाहिँ थन न्ह्यःने वयाः खादा छगू छगू कयाः आशीर्वाद कयादीया निंतिं इनाप यानाच्वना। खादा छगू लःल्हानाः चाहिँ आशीर्वाद बिया बिज्याये निंतिं थौं झी श्रद्धेय भन्ते निग्रोध भन्तेयात प्रार्थना यानाच्वना। छकः सकसियां साधुकार धयाबिज्याहुँ। सुकी जुइमा, सुकी जुइमा। का सार सार धायेगु का। मेपिं सु दनि? मेपिं दनि ला? गुरुमां गन बिज्यात ले? आः सकस्यां भं स्यू खला, आः गुरुमांपिन्सं खारुगु कयाच्वन ला भचा असिं जुल। अय्‌नं सां नं झीगु अलेचा हानं छकः चाहिँ झी उपासकपिं जलपान सिधये धुंकाः भन्तेपिं गुरुमांपिन्सं लखें परित्राण यानाः आः मेमेगु कार्यक्रम याये मानि। आःयात चाहिँ थ्व झीगु जलपानया पुण्य नं त्वःता बीया निंतिं थन चाहिँ व न्ह्यःने तयाब्यु का। गुरुमां बिज्याःसां ज्यू। न्ह्यःने तयाब्यु। अन्त ज्यासिं मुक्त। आः थ्व चाहिँ जलपानया, अले झीगु याये मानि का। अले झी उपासकपिं दक्वसिनं सिना छ्वयेमाःगु जुया का। अय्‌सा पुण्यानुमोदना याना छ्वये खला, सकस्यां छकः साधुकार धयाबिज्याहुँ। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। का सुखी जुइमा, निरोगी जुइमा, जय जुइमा।